नमस्कार, हमार नाम नेहा है और भोजपुरी चस्का देख रहल बानी। भोजपुरी फिल्म इंडस्ट्री में कई गो ऐसन अभिनेत्री बाड़ी जे प्रेम बियाह तक कैले रहले, लेकिन वहाँ के रिश्ता ज्यादा दिन तक ना चलल आ दोनों लोग बहुते कम समय में अलगा हो गए। सबसे पहला नाम बा अंजना सिंह, पाखी हेगड़े, अलीना शेख जैसन अभिनेत्रियन के नाम। आई जानत बानी आखिर काहे टूट गई यहाँ के प्यार के रिश्ता। रसीम देसाई यहाँ के कई गो भोजपुरी फिल्मन में काम कैले बाड़ी। उनकर पहला भोजपुरी फिल्म रहल गजब भैया जी, जौन साल 2003 में रिलीज भइल रहे। एकरा बाद दबंग सरकार, बलम जी, आई लव यू, ये अंदाज जैसन कई गो फिल्मन में काम कैले बाड़ी। रश्मि के ब्याह 2012 में नंदीश संधू से भइल रहे, लेकिन मुश्किल से 2 साल भी यहाँ के रिश्ता जौन बा ना चल पावल। 2 साल बाद ये दोनों प्रेम जोड़ा अलग होके के फैसला ले लेलस। तलाक के बाद अभिनेत्री बहुत खुश बाड़ी और अपन जिंदगी जी रहल बाड़ी। श्वेता तिवारी कई गो भोजपुरी फिल्मन में काम कैले बाड़ी, जौना में हमार सैया हिंदुस्तानी, आए भौजी के बहन, कब अबू अंगनवा हमार मौजूद बा। ये अभिनेत्री के ब्याह सबसे पहले राजा चौधरी से भइल रहे, लेकिन दोनों लोग के रिश्ता ढेर दिन ले ना चलल। ओकरा बाद यहाँ के ब्याह जौन बा अभिनव कोहली से 2013 में भइल, लेकिन 2019 में दोनों लोग के तलाक हो गई। अब वो अकेला बाड़ी और अपना जिंदगी के मजा लेत बाड़ी। अंजना सिंह के ब्याह 2013 में भोजपुरी अभिनेता यश कुमार से भइल रहे। मीडिया रिपोर्ट के मुताबिक ये प्रेम विवाह रहे, लेकिन बाद में दोनों लोग अलग होके के फैसला ले ले। अंजना तलाक के बाद अभी तक दूसर ब्याह नहीं कैले और बेटी के संगे अकेले अपन जीवन जी रहल बाड़ी। पाखी हेगड़े अपन अभिनय की शुरुआत मराठी सिनेमा से कैले रहली, बाकी भोजपुरी फिल्मन में जौन जगह मिलल उ बेजोड़ बा। पाखी के ब्याह उमेश हेगड़े से 2014 में भइल रहे। ये ब्याह भी ढेर दिन ले ना चलल आ देखते देखते दोनों जना अलग हो गए। नाम बा अलीना शेख के। भोजपुरी अभिनेत्री अलीना शेख के ब्याह 2016 में मुदस्सिर बेग से भइल रहे, बाकी कुछ साल बाद दोनों जने के तलाक हो गए। तलाक के बाद अलीना अबहियों अपन जिंदगी अकेले जियत बाड़ी आ केहू दूसरा से ब्याह ना कैली।